तो ठीक लगत हे ना? एक नंबर भाई। हैं? एक नंबर। तो लइका के बर्थडे ना? हाँ। मस्त लगिस हे भाई। देख, अभी मोर लइका के बर्थडे म अतका पियत हस ना? हाँ। अउ मोर लइका के बिहाव म ते देख। वो तो 1500 रुपये। 15 साल नहीं भाई, अभी अउ दूसरइया लइका के बर्थडे मनाबो हाँ, पहले। ठीक है, हाँ। ठीक है, वो डाउनलोड करत हूँ। डाउनलोडिंग कर ओला। अउ दोनों के फिर मस्त बैठेंगे, ठीक है। लेकिन एक बात तोको बता दूँ भाई मैं, हाँ। समझे? तैं का नाव लेबे, करिया संग बैठे हूँ कहिके। अरे नहीं भाई, समझे? करिया भाई फेमस है मोर गाँव में। मैं बतात हूँ, ए दारू के कसम, हाँ। तैं अभी कहिबे दू बाटल दारू लेके आ। अरे नहीं भाई, ज्यादा हो जाही भाई। मैं लेके आऊँ। चाउर के बेचिहूँ। भाई, लेकिन ना, कट हो गया भाई। नहीं सको भाई, मैं नहीं। ना। अरे कोनो नहीं, सुनो, नहीं। यहाँ गाड़ी चला जाहूँ। भैया, भुरो भैया। अरे, करिया भैया। देखा। अकेले अकेले पियत हस भैया, का बात है का? सुन लो, हाँ। अच्छा। ए गोलू भाई, का है ना, थोड़ा ज्यादा पी जावे, गाड़ी पिछली बारी। अच्छा। गोली में लगे रही, छोड़ा नीचे। अच्छा। तो कैसे आज मस्त, आज भारी पिए आज भाई, आज मोर लइका के बर्थडे भैया, तो मैं अच्छा। अच्छा। तो पीबे का? पीहूँ भैया, अकेले के भैया, लइका के मोर बर्थडे तो नहीं पीहूँ। तैं मोला छोड़ के आ। हाँ। गोलू भाई, दो तो दे दे यार। एक सिरा दे। हाँ। एक दे देबे। हाँ। मैं दो दारू लेके आया। हाँ। ले ना, तो मैं लेके आता हूँ फिर। भैया के दे देना। लेके आही। हाँ। चले जा सके दारू। तो ज्यादा हो जाएगा। मैं लेके आता हूँ भैया। ठीक भैया, चखना कोने है ना? हाँ, यहीं पर बैठे रही, हाँ। हम यहीं तिर बैठे हैं। फिर छोड़े जाहूँ। और नाराज मत हो। नहीं भैया, नहीं हों नाराज। हाँ, मैं लेके, नहीं, नहीं, लेके आता हूँ भैया, हाँ। ठीक, मैं पहले ही पी जा रहा हूँ भैया। हाँ, ले ना, ले ना, बैठे रही, मैं आता हूँ। वो हो जाते हैं। हाँ, हाँ। देख, ले ना, करिया भाई। ए दे, आ गए भैया। ए, देखा। का करबे, बड़ लाए रहिस गा। भीड़ रहिस ओकर घर में, घर है तो। हाँ, तो कैसे करबे, मैं उहें मिलिस हे। देसी भट्ठी तो आज बंद है, आज का छुट्टी आज तो। देख। हाँ। सब फल मन आदमी के पेट भरथे, लेकिन महुआ ऐसे हे, हाँ, कि फल के साथ साथ दारू तो। ठीक। अउ इंग्लिश इस हाँ। मैं तो महुआ नहीं पिया। हाँ। हमर बबू नहीं पियत रहिस हे। हाँ। बबू का। ठीक है। आज मैं बिल्कुल नहीं। तब घर छोड़ा। हाँ। तो गोलू भाई से मैं बैठे दे दे। ठीक। गोलू भाई तो नाराज मत हो। अरे, बैठ ना तहन भाई, भूरा भाई ला दे तो सही, पैक तो दे। भैया तो नाराज मत हो। नहीं भैया, नहीं, नहीं, नाराज नहीं भैया। अरे, करिया भैया, कभी नहीं का। ए भगवान। भैया, भाई का। नहीं भैया, कभी नहीं का, हाँ। ठीक है। ते अभी अउ पीबे ना। हाँ। नहीं, अभी ले ना, अभी तो ज्यादा हो जी, अभी नहीं, अभी नहीं पिया ना भैया। तो वो घर छोड़। हाँ, घर छोड़ दो मैं, हाँ। मोर लइका के बर्थडे हाँ, है हाँ, भैया। हाँ, हाँ, नहीं, नहीं भैया, तोला घर छोड़ देता हूँ, हाँ, हाँ। बोलो भाई। हाँ भैया, हाँ। मैं जाता हूँ। हाँ, आराम से आवे। आराम से जाहूँ, ते नाराज मत हो। नहीं हो भाई, नाराज तोर से काहे हो भाई? हाँ, ठीक है। मोको छोड़ दे। हाँ भैया, हाँ, चल, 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 चल। ठीक है भैया, हाँ, नाराज तो हाँ, नहीं, नहीं, नहीं। नाराज मत हो। नहीं भैया, नहीं होगा, नहीं होगा। हाँ, हाँ। भूरा भाई तक एक लड़ाई सहे रख दिए हे। ए भूरा भाई। आओ। अरे आ ना गा। अरे का करे भाई, अरे, टाइम हो गइस का? अरे का करबे? चल। बहुत लंबा सफर, थोड़ा गए दूरिहा तो थोड़ा टाइम हो गइस का। हाँ। ले मार भाई। करिया भाई छोड़े गए है ना, तो थोड़ा घर ओकर दूरिहा हे गा। का करबे, बर्थडे हे ओकर लइका के, तो थोड़ा ज्यादा हो गइस, छोड़े गए है ओकर। सही है, मार। ये दे। ले ना तो आधा आधा ले लेथन यार। नहीं, नहीं भाई, मैं ना अकेला ले डारहूँ। अरे ले डारबे भाई। ए, ज्यादा हो जाएगा। नहीं, कैसे ना भाई। ले भाई, थोड़ा बहुत महूँ एक आध गिलास मार ले। हाँ। चखना घलो हे। तोर जगह जगह मा पुजारी रे मउहा के पानी। हे गा, मस्त हे। हाँ। अउ बता। बस बढ़िया हे। बारी के लइका के बर्थडे बना। हाँ। आज के शुरू हो गया भाई। ले चल। तब भुरवा भैया, महूँ निकलत हँव। निकला है? ठीक है, हाँ, निकलत हँव भैया। चल तो चलिन, महूँ इति जाहूँ घर, मोरो इति बस। चल ना, हाँ। हाँ, ले चल, चल, चल। चल। चल, अब धीरे धीरे निकले जाए। संगी मिलिस गा आज, मस्त पिए के मजा आ गया आज। थोड़ा आराम करे जाए भाई। हे प्रभु। पापा, मोला पैसा दे ना। पैसा नहीं, भाग रे अभी। ते क्या का पापा? अरे अभी भाग रे, अभी पैसा कौड़ी नहीं है अभी। पापा, जात हूँ, जात हूँ। हाँ, अतिया, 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 अरे, अरे, अरे। अरे, टूरा ह मोला बताही लगत हे रे। ओहो। का रे? भारी दारू पी लिए हे, उछरत हे। उछरत हे? हाँ। कति बर रे? दो मेर बैठे हे, चल। दूरा मा? हाँ। एखर मुंह म आगी लगा तेन ह, कहिबो करे रहे, मत पी के आबे जी कहिके, कोन कुकुर ह मिल गए ला। आज तो ओखर बुतल बना। अउ नहीं बनाए ना तो मोरो नाम मंजू नहीं। मैं बतात हँव। कस जी, तोर कान सुनाथे नहीं? का होगे जी? मैं ह बोले रहे कि मत पी के आहा जी तुमन कहिके, अभी मोला बाबू जाके बताइस हे कि पापा दारू पी के आए कहिके, देखा तुम्हार मुंह मैं कहाँ पिए हँव जी? नहीं पिए हा। नहीं पिए हा। तुमला बोले रहे हँव, गर बर नौलखिया हार ले दे हा कहिके, ए नानचन मंगलसूत्र धरे बैठे हन, बहिर के। तुमला कुछ लगथे? रात दिन दारू, दारू, दारू। अब कोन कुकुर ह पियाइस तेला मोला बतावा। नहीं पिए हँव जी। मार उछरत हे बोकरा। नहीं पिए हँव। कते उछरे हस? नहीं पिए हँव महतारी, नहीं पिए हँव मोर, नहीं पिए हँव दाई। नहीं पिए? नहीं पिए हँव मोर बहिनी। तोला लाज नहीं लगा? कैसे लौका पाए हँव? ते दिमाग सही हे कि नहीं जी तोर? नहीं पिए हँव, तेला नहीं पिए हँव कथँव। त मैं तोर बहिनी हरँव। इहाँ सात फेरा करके ला हस, हैं? पत्नी बना के, त ते मोला बहिनी कहत हस? कैसे मनखे हस भाई? डौकी तक ला नहीं चिन्हस। नहीं पिए, तेला नहीं पिए हँव कहत हँव। नहीं पियस, तेला नहीं पियस कथस। रात दिन परेशान हँव तुँहर से। नहीं पिए हँव भगवान। अरे बाप रे, नहीं पिए? नहीं पिए हँव। मेड़वा डौका नो हँव वो, चटनी मा खाहूँ। मैं मेड़वा डौका नो हँव वो, चटनी मा खाहूँ। का बताओ रे जिंदगी। ये ह तो भाग गे। हाँ, देखा मजा ल बता हमें हा। बाबू रे, कहाँ चल दिस ए टूरा हा? अउ बहुत कन बूता काम बचे हे, जात हूँ। रात के मैं सुत परेंव देसी मार के। ए, यहाँ बैठे हस। बैठे हँव जी, ये दे। अच्छा, मोला एक बात बतावा। बतावा। तुमला ओ दिन दारू कोन पियाइस? करिया तो पिलाइस हे जी, मोर लइका के बर्थडे रिहिस हे त। करिया के अतका हिम्मत, बिना पूछे मोला, ओ तोला दारू पिया दिस। भाई, बर्थडे। जल्दी बुला के लावा ओला, नहीं तो मैं जाहूँ तुँहर संग मा। नहीं, तुम घर में रुका, मैं बुला के लेके आत हूँ। जल्दी जावा। हाँ। छट्ठी रिहिस, बर्थडे रिहिस, दुनिया रिहिस, दारू रिहिस, पिए के बहाना चाहिए रहिथे तोला। मैं लात हूँ बुला के ओला। जल्दी बुलावा। हाँ। सगरी काम में पड़े। करिया भाई, करिया भाई, करिया भाई। अरे, का हो गया? अरे, चल तो। अरे, अभी भूख मौसम कैसे? भौजी बुलात हे। हाँ। दारू पिया रहे कल के, तो पता नहीं भाई काहे गुस्सा हे, चल तो बुलाइस हे। दारू पिया है तो सुबह से थोड़ा पिया, पिया, मोर लइका बर्थडे रहिस हे, पूरा गाँव भर का पिया, अउ सब कहीं मोला अच्छा लगे, मर जा। हाँ? बुलाइस तो लगा। ऐसे कर, एको और नहीं पिया सकते, पिया रहे तो थोड़ा। अरे, अब का करबे, भैया का तहीं समझाबे, चल काका। चल, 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 देख, चल। का कर, चल। हाँ, चल। ये दे ले आ जी करिया ला। हाँ, एहसान नहीं कर दे हमर ऊपर म लाके। का होगे भौजी, अतका हाइपर काहे हा? अरे देखा ना जी देवर बाबू, हैं? बात ये हे ना। हाँ। एमन ह ओ दिन पी के आइस हे। पी के आइस हे। हैं? मैं ही पिया रहे हूँ। तुँहर संग म। हैं? मैं पिया रहे हूँ, काहे मोर लइका के बर्थडे रहिस। मैं तो कहे हूँ, भौजी उजी जाके चेता देबे, मोको खुद मैं नहीं रेंग सकत रहे भाई वो दिन, तो अउ चार पाँच आदमी पिया रहे हूँ। कभू कभार पी लेथे तो अतका नहीं करे जाए। ठीक हे गा, तुँहर लगाम हाथ में हे, तो भैया का थोड़कन अपन मन के करे दे काका, कभू कभार एक पउवा पिए, एती कन पिए हे ते जान। मैं समझत हूँ जी तुँहर बात ला, तुमन भी मोर बात ला सुनिहा। बताओ, बताओ। लइका पैसा मांगिस हे, हाँ। नहीं सुनिस हे। दूसरइया बात ये कहिस, लइका हर के उल्टी कर डरे, पूरा उछर बोकट, ए, अच्छा बात हे का बतावा? तो अब वो नहीं जानत हंव, मोर कना मैं एके पउवा पियाए हंव, वो एक पउवा अउ कति आके पीस होते के नहीं जानत हंव भाई। काहे के ओखर तो ओतका कोनो कोटा नहीं है, अब उछरे बगरे तू जानिहा का है। अब तुम्हर घर गइस तेन दिन मोर खुद जन्मदिन रहिस हे, मैं कहे हंव मोला बर्थडे बर कम से कम नौलखिया हार दे देहा जी, अइसे कहिके लेके, त सगली दिन एहा दारू पी पी के अइसने उड़ाही पैसा ला। तो तुहू खर्चा करे करा, एक आध दिन पार्टी करा, जावा। काय पार्टी करबो? अरे ब्यूटी पार्लर जावा, मॉल जावा, घूमा। अब तो वो खर्चा करत हे एक हाथ ले, तू दूनों हाथ ले खर्चा करा। जान नहीं दे कहूँ, घर ले बाहिर नहीं निकलना है। नहीं, लेडीज जात कहिथंव। तू कहत हा ना तो मैं नहीं पियाऊँ। ठीक है, अब की बार नहीं पियाऊँ दादा, ठीक है। अब छोड़ देवा, जाए देवा, काहे वो सियान आदमी है, है ना? तुहू मन ठीके कहत हा। है ना? देखा जी, अब तू पीहा आज के बाद ना, त उछरहा बोकरहा मत। नहीं पियाऊँ जी, आज के बाद अब। खुद नहीं पियाऊँ कहत हे, अब दारू चीज ऐसे अच्छा नो है गा, तैं अब दारू मत पीबे गा भैया। नहीं पियाऊँ। दारू लेके आबे, मौका दे दे। हाँ भाई। दारू चीज अच्छा नो है। नहीं पियाऊँ। लाहा अउ एला देहा। हाँ। तू मत पी। ठीक है भैया। हाँ। ठीक है भैया। ठीक है। हाँ, ठीक। जय जोहार संगवारी हो, हमन आप मन के बीच म जम्मो कलाकार अउ आप मन के बीच म एक छोटा सा वीडियो लाए हन, जो कि वो ह नशा के ऊपर म आधारित हवय। अउ आप मन शेखर सीजी 24 ला कमेंट करना, लाइक करना, शेयर करना अउ सब्सक्राइब करना अउ बेल आइकन के घंटा ला दबाना झन भुलाहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।